अरे भीतर बड़ लेण देगा अक बाहर रुकाई लेगा? कले, ओ कले। हाँ, हाँ, आ जा रिश्तेदार, राम राम। कड़ै खू गया? मैं रिश्तेदार न्यू देखूं था, वा मधु कित है? वा ना आई, एकला आया हूँ मैं। फिर ठीक सै, आ जा रिश्तेदार। आ जा, बैठ। एक बात तो सै काले, उस मधु का नाम लेण ते थारा सांस ऊपर का ऊपर, तले का तले रह जा सै। या बात तो रिश्तेदार तन्नै म्हारी तै फालतू बेरा है, पर बेरा ना मेरी माँ नै के खा के जणी थी वा। ओ भाई, तमनै बेरा लागै तो मन्नै ही बता दियो। अरे वा रेणु की माँ कड़ै गई? याड़ै है। भाभी, भाभी, देखिए कुण आया है। ईब कुण आ गया? एक तै पीछा छुट्या था। चिंता मत ना मानै, वा ना आई। नमस्ते जी। नमस्ते। उस थाणेदार तै तमनै भी डर लागै सै के? ना, ना, इसी बात ना सै, वो तै बस न्यू ए। रहण दे भाभी, सब तै बत्ती तै तेरे लठाव है, कदे किम्मै कहवै है, कदे किम्मै कहवै है। अपणे बाळकां तै भी बोलण की चोर हो जाए तू। ना, ना काले, वा भी तो अपणी ए बाळक सै, बस थोड़ी सी नादान बुद्धि सै। ना जी, या बात कोन्या। अर तम मेरी सोचो ना, मैं तै किसे आगै कहण जोगा भी कोन्या अक तमनै वा मेरे पल्लै लगा दी। यो पंगा तै मन्नै अपणे आप ले लिया, अपणे पां अपणे आप कुल्हाड़ी मार ली, अर वा भी पैने आली। अरे किसी बात करै रिश्तेदार, तेरा घर बस गया होगा। तन्नै बेरा आजकल रिश्ते कितनी मुश्किलां तै होवैं हैं। हाँ जी, या बात तो कती सही सै। म्हारे काले नै देख लो, पहला तो इसकै कोई पसंद नहीं आई, अर इब इसनै कोई पसंद नहीं करता। भाभी, तू मेरी बेइज्जती करै है अक तारीफ करै है? मैं तै बात बताऊं हूँ काले। भाभी, किम्मै चा ठंडा बणा ले, देख रिश्तेदार आ रह्या है। हाँ, हाँ, या बात तै मैं भूल गई। ना जी, क्यूँ दुखी हो हो? आप पाछली बार भी न्यू चले गए थे, जा मारे। पाछली बार तो मैं खड़्या खड़्या आया था, इब की बै तो कई दिन रुकूंगा। वा बात तो ठीक है रिश्तेदार, तेरा ही घर है, पर तू एक बात बता, आया क्यूकर? काले, सबनै बेरा सै मेरी माँ बीमार चाल रही सै, अर इब इस मौसम में दूध घी मिलना मुश्किल हो रहा है। अर मैं न्यू सोचूं था एक भैंस ले लूं। हाँ, अच्छी बात है या तै, बाळकां नै घी दूध हो जाएगा। तै भाई काले, सै कोई भैंस तेरी नजर में? हाँ, हाँ, रुक रिश्तेदार दो चार दिन, जितनी कहोगा उतनी दिखा दूंगा तन्नै। वे बाळक ना दिख रहे, कित जा रहे हैं? अरे रिश्तेदार, वो है ना वो छोटा, रेणु की तबीयत खराब है, उसनै डॉक्टर धोरै लेके जा रहा है। देखिए कदे वो छोरी नै खो आवै। रेणु नै तू हल्के में ले रहा है के? वा ही उसनै खो आवैगी। मेरा छोटा भी बहुत समझदार है, पूरा ध्यान राखै अपणी बेबे का। हाँ, बातचीत तो भतेरी हो ली, इब कुछ बढ़िया बणा ले, रिश्तेदार आ रहा है। तेरे मन की होगी होगी आज तै। मेरे खातर कुछ अलग बनाने की जरूरत ना सै, जो तम बनाओगे वो खा लूंगा। अरे रिश्तेदार, किसी बात करै, बेटे के रोज आया करै। चल, आज तेरी पार्टी करूंगा। पार्टी मतलब? कुछ ना, घणी बातां में मत ना बड़ै, चाह बणा ले रिश्तेदार ताईं। उस्ताद, देख, मोहनी दुकान पर तै चीज लेके आवै है। ओहो, इस तै फेटे घणे दिन होगे चौटाले। चाल, आज इस्से की घंटी लेवांगे। चाल। दे मेरे कुरकुरे। अरे बोगले, तू इन 5 रुपया के कुरकुरे पे इतनी राजी हो रही सै, तू कहवै तै इनकी पूरी पेटी नहीं देवा दूं तन्नै। कुरकुरयां में तो मैं बहुत राजी रहूं सूं, पर अपणे रुपया के। और आज तो मेरा सारा दिन खराब सै, सारे भूंडे भूंडे आदमी मन्ने टकरावैं सैं। उस्ताद, म्हारे तै भुंडा कुण हो गया इस गाम में? या तो म्हारी बेइज्जती है। अरे चौटाले, के तै इज्जत अर के बेइज्जती, आपां तै मोलड़ आदमी सां, अर मोह माया तै कती दूर। अर जै कोई सुंदर का आया हो तो अपणे धोरै? रे मोलड़्यो, जै थारा हंसी मजाक हो गया हो पूरा, तो मैं चालूं इब। के बात उस्ताद, आज का माहौल कुछ शांत लागै है। रस्सी भी जळ गई अर बळ भी गया। बेटा, ना तो रस्सी जळी है अर ना बळ गया है। वा के बात है ना, आज मेरा मूड ठीक कोन्या है। अरे मैडम जी, हमने तो सारे मूड पसंद हैं। अरे न्यू बता छात्रा जी, मन्ने सुणी है तेरी सहेली की तबीयत खराब है। हाँ तो फेर तन्ने के दिक्कत सै? अरे दिक्कत तै कुछ कोन्या बुगले, मैं तै न्यू कहूँ हूँ कि गाम की गाम में इतने बढ़िया डॉक्टर सैं इलाज करण खातर, तै बाहर जाण की के जरूरत सै? अर साथ में कंपाउंडर भी है, हर बीमारी का इलाज मुफ्त, मुफ्त, मुफ्त। जै इतना ए बड्डा डॉक्टर बणे था, तो तेरी बहू की पट्टी मन्ने क्यों करवाई? वा हांडै थी गाल में कै लाल माथा कराए। देख मोनी, फालतू तो बोल मत। अरे उस्ताद, इन्ने क्यूकर बेरा पाट्या तेरी बहू का सर फूट रहा है? बतला ल्यो, बतला ल्यो कानां में, मन्ने सारी बातां का बेरा है। अर मन्ने मन्ने के, पूरे गाम ने बेरा है तेरी बहू का सर क्यूकर फूट रहा सै। और तो और दादा ने भी बेरा सै। अरे तमने कुछ ना बेरा, मन्ने बेरा सै क्यूकर फूट रहा सै। उसका घर नै स्लैब पे सर लाग गया था, अर बहू मेरी, मन्ने ना बेरा तो और किसने बेरा पावैगा? मन्ने बेरा है जिसा स्लैब लाग गया है, पड़ोसियां ने भी बेरा है, और तो और दूर के पड़ोसियां ने भी। जित्ते, अपणी स्वीटी का ध्यान राख्या कर, कदे उस स्वीटनेस ने कोई और बरतता हो, समझ्या? अरे उस्ताद, ये भीतर के राज बाहर क्यूकर आण लाग रहे मार्केट में? अरे चौटाले, बुरी बात की एक खासियत होया करे के वा जिसके बारे में होया करे ना, उसने सब तै पाछे बेरा पाट्या करे। मैं बाहर के चक्करां में अपणे घर नै भूल गया था, पर चलो कोई बात ना, इब भी कुछ ना बिगड़्या है। या तै न्यू कह दिए उस्ताद, एक ताऊ शेरा नै भी बेरा है। चाल एक बार चाल के पूछ लेवें। अरे उस ताऊ शेरा धोरै तै ना जा सकता मैं, जै उसनै इसी उसी बात कर दी कोई, तै मैं किस मुंह तै उल्टा आऊंगा उड़ै तै? फेर उस्ताद, इस बात का तो भेद काढणा ही पड़ेगा। ओ भाई, तू एक काम कर, तू ए काढ ले भेद भाद, मैं चाल्या। ले भाई, इब इसकी बहू का भी भेद हम ए काढांगे। हाय हाय, तेरी चाल है। अरे या तो रूस भी रही है, मनाणी भी पड़ेगी। हाय रे मेरी जान है। तू कौन है? तन्ने तो मैं भी डरा दिया। तू, थू, मैंने मेरी बेबे ते पहले ही बताया था कि यो काला खराब नीयत का आदमी सै। अरे ओ, मुंह संभाल के बोलिए, यो गलती तै होया है, गलतफहमी होगी थोड़ी ही। हाँ, गलतफहमी और गलती तो आदमी से होया करे, लुगाई से तो होया ही नहीं करती। अरे ओ, तू तो बहुत बावली लुगाई है। अरे कती आंगली पकड़ के पोंचा ए पकड़े है। सुन, पहली बात तो मैं लुगाई कोन्या, और दूसरी बात, तूने मुझे पकड़ा था। अरे यो बतान लाग रहा है, यो गलतफहमी तै हो गया। या सूट की गलती है, यो सूट कित तै ल्याई तू? यो सूट लाई मैं अपनी गाम की दुकान ते, पर तन्ने के? अरे या ए तो गलती होगी, ईसा सूट तेरी बेबे स्वीटी भी पहरया करे। हाँ तो तन्ने नहीं बेरा, हम दोनों भाण सै, हम दोनों एक ही चीज सेम सेम पहनते हैं एक ही टाइम पे, समझा? देख गुलाबो, इसमें मेरी कोई गलती नहीं है, मैं तो स्वीटी सोच के थोड़े मजाक करूं था। हाँ हाँ, सही कवे है, गाल में पानी ले जाती गेला मजाक करे था। वो तो शुक्र है किसी ने देखी कोन्या, नहीं तो मेरी बेइज्जती हो जाती। अरे होगी जो होगी, मैं गलती मांग लूंगा, पर जाके अपनी बेबे तै कुछ ना बताइए। ईसा हो सके कि मैं मेरी बेबे तै ना बताऊं? सुबह से दो बार घटना होगी और मैं मेरी बेबे तै भी ना बताऊं। दो बार? ईसा किसकी हिम्मत होगी मेरे साले के की, जो कुछ तेरे तै कह दी किसे ने? साले की हिम्मत ना हुई, मेरे जीजा की हिम्मत होगी। स्वीटी उसकी भी तो लुगाई सै। वो तो है शक्ति कपूर का चेला, साला ठरकी। अच्छा, वो ठरकी। इसी गलती तो तेरे ते भी होगी अभी। उसको तो गलतफहमी हुई थी उसकी लुगाई गैला। तन्ने कौन सी गलतफहमी हो गई दूसरी की लुगाई गैला? अब बता तू, कौन सबसे बड़ा ठरकी? यार गुलाबो, किसी बात करे है? तन्ने तो बेरा है ना मेरे स्वीटी का चक्कर है, फेर भी तू इसी बात करण लाग रही, गलत बात। काले, वो बात थी ब्याह ते पहले की, इब उसका ब्याह हो लिया। एक नजर से देखा जाए, ये रिश्ता थारा गलत सै। तू सोच के देख एक बार, कल ने तेरा भी ब्याह होगा, तेरी भी लुगाई आएगी, उसने स्वीटी के बारे में बेरा पाटेगा तो वो के सोचेगी? बहू अर मेरे? अरे बावली, मेरे जिसे बावले ते कुण ब्याह करेगा? होगी तेरी जैसी कोई बावली, जिसने तू अच्छा लागेगा। अच्छा, मैं भी किसे ने अच्छा लागूंगा? तन्ने किसा लाग्या बावली छोरी? हाँ, अच्छा तो लाग्या। तेरे में कौन सी कमी सै? हट्टा कट्टा है, अच्छा खासा है। मेरी बेबे की पसंद अच्छी तो कोन्या, लेकिन इतनी बुरी भी कोन्या। अच्छा, तेरा मतलब मेरी ते है के? इसा लागूं तो कर ले ना मेरी गेल्या ब्याह। हट काले, तू बावला हो रहा सै। मने इसा लागे है, मेरी जिंदगी में एक आती दिखे है, एक जाती दिखे है। ताऊ, ओ ताऊ, ताऊ शेरा, है के? अरे बाहर खड़्या खड़्या क्यों रुक्के मारे सै? यो लोट रह्या तेरी माँ का लोग। भीतरे ना मर ले। और ताऊ, के कर रहा है? अरे रिश्ता पक्का होग्या मेरा, बस मोड़ बांधण की तैयारी कर रहा सूं। ताऊ, तू भी सारी हाण मजाक के मूड में रह है। अरे मूड तो मेरा सारी हाण तैयार रह सै, जो जी में आवे वो कर ल्यूं सूं। अच्छा, अच्छा, जा दे तने मजाक कर लिया। अरे बेटी, तेरे बरगा आ जा सै, उसके सारा टाइम पास कर ल्यूं सूं। अरे तू नू बता, हाथ में के ले रहा सै? यो आम है ताऊ, देख के सुथरा। अच्छा भाई, मैं तो चूस के बता सकूं सूं, सुथरा सै के मीठा सै। हाँ, खा, म्हारे राज में ले तू भी मौज। भाई छोरे, बहुत बढ़िया मीठा सै अर स्वाद भी कसूता ए सै। ओहो ताऊ, तन्ने लाग्या नहीं कितनी स्वाद, पर लोगां की कितनी शर्म बाज रही है। जड़ा अपने गांव के आते जाते मुत्यार है ना, उड़े गेर के जा रहे थे इसने। अरे मेरी सासू के चोटड़ा, नाश होगा तेरा, तेरे कीड़े पड़ेंगे तेरे, डेढ़ टांग आले। तने यो मूत में धस्या होड़ आम चुसा दिया मेरे ते। देख ताऊ, मैं तो लाया था ना डांगरां ती गेरण ती, पर तने मेरे ते बोलने का मौका तो ना दिया, पकड़ के सारे ने चूस गया तू। रे मेरी सासू के, काम कड़ आया था तू, यो मूत में धस्या होड़ चुसाण आया था मेरे ते? अरे ताऊ, काम तो मैं उरे आया था, पर तने बोलण का मौका तो ना दिया। अरे सुन, इब यो लिया तना खा, चाहे उल्टी कर अर या ना कर, इब यो लिकड़न ते तेरा। अरे तू न्यू तो बता दे के काम आया था? वो तो ताऊ मेरे भी याद कोन्या। हाँ, हाँ, आगी याद ताऊ मेरे, आगी। मन्ने सुनी है, दो-तीन दिन पहले जित्ते की बूसर फड़वाए हांडे थी। फड़वा री थी बे चोटाला, मन्ने भी देखी थी। फिर ताऊ, तने पूछी नहीं के बात होगी? ना ना भाई, किसे की बीरबानी ने गाल में चलती हाण मैं नहीं टोक्या करता। के बेरा के इल्जाम लगा दे। न्यू कोई इल्जाम ना लाग्या करता, तू पूछता तो सही। अरे तने साची बता दूं, वा मोनी नी सै, वा मोनी, अर वा गाल में के जावे थी, अर हाथ उसके खून में धस रहे थे। अर मन्ने मोनी ते पूछ्या, वा न्यू बोली, जित्ते की बहू की पट्टी करा के ल्याई सूं। पर उसने नू ना बताई, उसका होया के? अरे मौका चूक गया, बताई जित्ते की बहू ने भी नी। मन्ने उसते पूछी थी। हैं, इब तो तू कह था मन्ने ना पूछी। अरे बताऊं क्यूकर, किस मुंह ते बताऊं? मेरे धक्का मार के भाजगी। कौन सी? अरे जित्ते की बहू। हाँ, उसने तू हाय ला लिए। पूरे गांव में सब तै बदमाश लुगाई है वा। अरे ओ डेढ़ टांग, घर का भेदी लंका ढावे। सारी हाण तू जित्ते के पाछे में बड़्या रह सै, अर उसे की बहू की तू बुराई करे सै। के करां ताऊ, थोड़ा बहुत तो लोक दिखावा करना ए पड़्या करे। अरे मैं थारे धोरै उठणिया बैठणिया माणस, अपणे माणस आगे तो कही ए जाया करै, चाहे माणस कितना भी भुंडा क्यों ना हो। अरे रहण दे, कदे कदे तो तू मेरी बुराई भी मेरे मुंह पै कर दे सै। ओ ताऊ, वो तो अपना लाड प्यार है, अपना यार है तू। मारूंगा मेरे साले के लठ, मूत में धस्या होड़ आम चुसा दिया। छोरी का यार डेढ़ टांग आला। तू इब ती उससे बात पटक्या बैठ्या, इब ती तो शाम नै पेट में जाके अपना प्रोग्राम चालू कर दिया होगा। क्यां का प्रोग्राम? कुरड़िया में जाण का। अरे गूले, तेरी जितनी भूंडी शकल सै ना, उतनी भूंडी बात करै सै। चल, लिकड़ जा आड़े तै। देख ताऊ, ईब करै तू रोले की बात, इस तै फालतू नी। ए मेरी सासू के, मन्नै के तू आड़ै नोता दे के बुलाया था? सुसरा तेरा, सारे गाम की खबर चाहिए। पिछले जन्म में चौकीदार था के? के बात, डाउट मान रहा है? ले तू एडियां तेल ला, जा आड़े तै, चल आड़े तै, खड़े हो आड़े तै। बूढ़े। मारूंगा सुसरे एकड़ में लठ। अरे फेर देखूंगा मैं। सुसरा तेरा लंगड़ा, डेढ़ टांग आला। देखेगा मन्नै, वो जीते के पाछे में बड़्या रह सै। भैंस तो या भी ठीक सै, या ले जाऊं तै देखूंगा, दे देंगे तै, अर पैसे भी ना देणे पड़े। लो जी, चाय पी लो। हाँ, ल्याओ। मैं नू पूछूं था, या थारी झोटी ब्याह सै के? अच्छा, यो बहुत स्याणा। इब इसकी नजर म्हारी भैंस पै है। काला समझाणा पड़ेगा। रेणु की माँ, के बात, कित खूगी? हाँ, कित ना, वो के कहो थे आप, के भैंस? मैं नू पूछूं था, या चा इस्से भैंस के दूध की बण रही है के? के ब्योंत सै इसका? कितना क दूध दे दे है? या ब्याह होगी, बस महीना क रह रहा है। बाळकां नै भी घणे दिन होगे बाट देखते देखते, दूध हो जागा उननै भी। फेर उड़ै भी तो थारे बाळक सैं। आप साफ साफ बताओ नै, के कहणा चाहो हो? मैं न्यू कहूँ था अक या झोटी ब्यानते उड़ै म्हारे घर नै पहुंचा दियो। रही पैसे धेले की बात, ये तो आते जाते रहेंगे, घर की ये बात सै। हाँ, कोई बात ना, मन्नै तो कोई दिक्कत ना है, बस काले नै आ जाण दो। वो के कहवेगा? हाँ बिल्कुल, अर सबकी सलाह मशवरा तो जरूरी हो है। वो मैं नू कहूँ थी जी, छोटा ना इस भैंस तै थोड़ा लाड सा मान्नै है। जाए तई, अर रेनू भी इसके सारी हाण चीचड़ तोड़े जा सै। आप गां देख ल्यो नै। गां? ना, ना, गां नै तो तम राख लियो, मैं तो भैंस लेके जाऊंगा अर ले जाऊंगा। आण दे काले नै, कर लूंगा मैं बात बूत। यो के हो गया? मैं तो इसनै बहुत सीधा अर शरीफ माणस ला रही थी, पर यो तो मधु का भी कुछ न कुछ लागै सै। लागै के है? लोग लागै होगा। काले, आ गया तू? मन्नै तेरे तै बात करणी है, अर वो भी बहुत जरूरी। भाभी, मन्नै भी तेरे तै एक बात करणी है। ना, पहले तू मेरी सुण, मेरी बात जरूरी है। हाँ, तू बता, के कहणा चाह, पहले तू बता। यो अपणे आ रहा नी है जो? कुण आ रहा है? यो ए मधु का बटेऊ, उसकी नजर अपणी भैंस पै है। ए भाभी, किसी बात करै? मेरी बेबे मधु इतनी सुथरी, यो भैंस पै नजर डालेगा? तेरी भी सिर में बाज रही है। हट। तू भी ना काले, उल्टा ए चालेगा। मेरा मतलब यो है कि यो इसनै ले जाण के चक्कर में है। भैंस नै? ए भाभी, यो लेके तो मधु नै भी जा रहा है, चंडाल नै। काले, मधु अर भैंस बराबर हैं के? भैंस फालतू, या तो पूरे साल दूध देवेगी। काले, हर चीज की ना अपणी अपणी अलग अहमियत हो है। मैं जब्बा तै कहूँ हूँ, गर्मियां में दूध मिलना बेरा कितना भारी हो जा है। अर या दूध देवेगी, म्हारे ताईं तै भैंस फालतू मधु तै। फिर तो कुछ कर काले, मैं तो अपणे मुंह तै कहूँ क्यूकर, तू कह दिए। अर मैं ना लोक दिखावा कहूंगी कि मका काले कोई बात ना, भैंस नै दे दे, फिर तू चिंगर जाइए। बहुत स्याणी लुगाई, सारी बुराई काले के सिर, अपणे आप साफ लिकड़ जाएगी। काले, तू इस घर का बड्डा सै अर समझदार भी। बड्डी तो तू भी है, नाट जा साफ साफ उसतै, म्हारा साला लागै है। नू न्यू ना बोल्या करे, रिश्तेदारी का काम सै, समझदारी तै काम लेणा पड़ेगा। एक काम करूँ, तू कहती हो तै? हाँ बता, के करेगा? एक काम करें भाभी, इसकी गेला लड़ पड़ें, अपने आप चल्या जागा अर फेर अपणी भैंस भी बच जाएगी। मन्नै तो इसतै न्यू भी कह दी थी, मका इबे इसके ब्याण में टैम सै। न्यू बोल्या, अक ब्याह जागी जब लेके चल्या जाऊंगा। अच्छा, इसका मतलब लड़े पीछे भी ना माने यो? मन्नै तो लागता ना काले, कुछ इसा इंतजाम कर, अक लाठी भी बची रह जा अर सांप भी मर जा। फिर तो एक काम हो सके है, तू बीच में ना बोले तो। के, बता? इसके पैग मरवा दूं अर फेर देख इसका कमाल। बता, सबने मैं ही पाऊं सूं। इसा के है इस सूट में? के हो गया? क्यूं बरड़ाती आण लाग रही सै? और के करूं जीजी, लुगाई की जात ना घर में सुरक्षित ना बाहर। के बात होगी, किमे बताओगी? किसे ने कुछ कही है तो मेरे तै बता। तेरी वजह से आज यो मन्ने दिन देखना पड़ गया। ना तो राह चालती के कोई मेरा हाथ पकड़ ले, इसा कदे होया है? पहेली ही बणाए जाओगी, किमे बताओ भी कि होया के है? उसने बीच में तै पाड़ दूंगी मैं। सुबह जो कांड होया था, उसका के पाड़ लिया जो दूसरे का पाड़ेगी? तू मन्ने किमे बताओगी के मैं आपे बूझ के आऊं उनके घर जाके? हाँ तो जाके पूछ आ, वो तेरी बाट में बैठा है। मेरी बाट में? कुण? तेरा आशिक काला। काला? ये उसने के कर दिया? वो तो बहुत ही सूधा है ना आदमी गाम में। अच्छा जी, वो सीधा, इसका मतलब तू बदमाश है। ए, मुंह संभाल के बात करिए, बहुत हो लिया है। सही कहूँ सूं, तेरा जिसा सूट पहन लिया, मुसीबत मोल ले ली। घर में वो तेरा घर वाला और बाहर वो तेरा बाहर वाला लुल्लड़ आशिक। फिर इसमें मेरी क्या गलती है? गलती तेरी नहीं तो किसकी है? चल कोई ना, जीजा की तो कोई बात ना, लेकिन वो तेरा आशिक, उसको तूने इतनी छूट दे रखी है, सड़क पे चलती का हाथ पकड़ ले, ये कोई सही बात सै? यो के करा तने? मेरी तो गांव में बेइज्जती और करा दी। बेबे, तू कित खोगी? और हाँ, एक बात और बता दूं, वो मेरे ते न्यू भी कहा था कि मेरे ते ब्याह कर ले। के? नू बोल्या वो? अरे हाँ हाँ, यही बोला था, तेरी कसम। बेशक जाकर पूछ ले। काले, यो के करया तन्ने? मन्ने तेरे पे कितना विश्वास था अर तन्ने मेरी भाण गेल इतना गलत करया, यो अच्छा ना करया तन्ने। घणा चा चढ़ रहा है ना तन्ने दूल्हा बनण का, मैं बनाऊंगी तन्ने दूल्हा। इब तू के करेगी बेबे, मन्ने भी बता दे। बताणा के सै, जब करूंगी जब बेरा लाग जागा उसने भी अर तन्ने भी। मन्ने, चल छोड़ बेबे, तन्ने एक बात और बताऊं, यो गाम और इस गाम के आदमी बहुत बढ़िया हैं। आए, तू इब तो सबने बिसरावै थी, इब के पा गया? बेबे, जब से मैं उसकी गेला गिरी हूँ ना, तब से उसका सीधापन, उसका भोलापन, उसकी मासूमियत। ए, तले आ जा जमीन पे। इब ताईं तू उसकी बुराई करे थी, इब तन्ने वो अच्छा लागण लग गया। बस बेबे, के बताऊं, जो भी है, कुछ तो बात है उसमें। ए, ब्रेक मार, वो नरा लुगाई बहकाण का सै, अर मैं भी उसने नुए बलोई थी। अर कुछ ना हूँ मैं। तन्ने के बेरा? ए, मन्ने सारा बेरा है, तू घणी चिंता ना करे। देख, ये लत्ते सारे भीज रे, जा बदल ले इन्ने। हाँ बेबे, आले तो उसके भी हो रहे होंगे और भूंडे भी। बेचारा, कौन धोवेगा उसके कपड़े? धोवेगा भी के ना? तेरे तै कह दी ना, खड़ी होकर काम कर ले। आई बड़ी, आप धो लेगा। काले, तन्ने बहुत लुगाइयां पे डोरे गेरने आवें सै, तन्ने तो मैं बनाऊंगी छलिया।